परमेश्वरस्तोत्रम् जगदीश सुधीश भवेश विभो परमेश परात् परपूत पितः प्रणतं पतितं हतबुद्धिबलं जनतारणतारयतापितकम् गुणहीन सुदीन मलिनमतिं त्वयि पातरि दातरि चापरितिं तमसा रजसा व्रतवृत्तिमिमं जनतारणतारयतापितकम् मम जीवनमीनमिमं पतितं मरुघोरभुविह सुविहमहो करुणाब्धिचलोर्मिजलानयनं जनतारणतारयतापितकम् भववारणकारणकर्म ततो भवसिन्धुजले शिवमग्नमतः करुणाञ्जसमर्पय त्वरितं जनतारणतारयतापितकम् अतिनाशय जनुर्मम पुण्यरुचे दुरितोघभरे परिपूर्णभुवः सुजघन्यमगण्यमपूर्णरुचे जनतारणतारयतापितकम् भवकारक नारक हारक हे भवतारक पातक दारक हे हर शंकर किंकर कर्मचयं जनतारणतारयतापितकम् ऐश्चर्यमस्मि सुधां हितमेच्युत चिन्मय देहि वदान्यवरा अतिमोहवशेन विनष्टकृतं जनतारणतारयतापितकम् प्रणमामि नमामि नमामि भवं भवजन्मकृतिप्रणस्योदनकं गुणहीनमनन्तमितं शरणं जनतारणतारयतापितकम्।